सरवा गेट देखल जे तनी है गेटवा हमर देखै जीजा जी कहले जे गेट तो बनौले बड़ जे में से खड़े मजल निकल जाई। मजल माने हमनी के मुर्दा के कहले हां लाश लाश। हमर भैया गइले तो रहन जलस के और भाई अनपढ़ बाड़े बताई शुभ काम में। अरे भाई तनी तू सिटी पर सुधार दो अब एकरे घटावे खातिर आवाज घटा देता तकलीफ होता। कहले कि ना ना एमे से डबल लाश निकल जाई। हमर बड़का भैया गइले वो कहले जे ना ना एमे तार घर भर मर जेते के हला निकल जाई ना ठेकी। हां दिमाग खराब हो जाए सिटी मार दी देखो तीन चीज हमने खातिर खतरनाक हो माइक के सीटी आ ट्रक बस गाड़ी खातिर रोड पर के गीटी ना है स्टेशन पर के बैठल आ दयादन के बैठल ई पसंद ना पर थोड़ा करे के घुमा दो थोड़ा सा उठा थोड़ा थोड़ा 6-6 इंच घुमाओ का जने सिटी कम हो जाए। घुमा दो मूड मत बिगाड़ो। ये चलले अपना बे अपने गांव में ना इनकर गांव के नाम है खखड़ी जिला अरवल नहरिए पर घर बा। गांव में गइले तो देखत रहे के एगो लड़का खड़े होके पेशाब करत कहले जे फलाना ई के कर लड़का हो एकर बाप कुछ सिखौले नहीं के काई खड़े होके मुतता। हां सुदर्शन के लड़का हो सुदर्शन के हो अच्छा अच्छा चल इनका बाप सो रहन दिया चला चला गइलो सुदर्शन भाई के वो रहन देबे त ई का करत रहे ई छत पर ले कोठा पर चढ़ के नहरिया वाला पर आ खड़े मुंह तरे जने जो अरे तई गो ये बताओ बेटा को रहन बाप से देबे लो अब बापावा तो ऊपर कोठा पर से चढ़ के मुंह तता चल इनका बाबूजी कहे चली गइल जो राम सकल यादव कहे जब गइल हां त राम सकल यादव दुआरे पर रहले बाकी पेशाब करत रहे हाथ में धइले बड़े अब पेशाब से ए बी सी डी ई एच तक लिखल है तो भल जे देखलू एच तक लिखल है बड़े पेशाब हो राग एगो काम करी जा अब हमनी के आप इनके के धरा के आ कहीं जे कि अब जेड तक लिखो